ए शंभू बाबा, यही होली के महीना में एक जानी के मर्द बेचारा 2 साल पर आइल बा। गांव में बड़ा हाला होता कि ओकरा मेहरारू के 3 महीना पर लड़का हो जाता। जेने जेने जाता लोग कहता का होता रे मौगी के 3 महीना पर लड़का होता। 3 महीना पर केंगा लड़का होता रे? वे तो पूछा था ये बार फारे में अच्छा कि गांव में हमार शिकायत हमार मोच कटवा के छोड़ दिले बड़ी। आज तरह के बिना मुंह लेना छड़ा आज मारे अरे कबे नाती और नाती कबे फिर नाती कबे नाती मत कहो मार के तो मुंह आदलत रे से नाथ जी कहो नाती मत कहो। ये बताओ कि गांव में हमारे नाक कटवा दिले बड़ी ए नाती कौन हम गलती कइले बनी हो? ते कान में खी कइले लोग कहता कि 3 महीने में तेरा मेहरारू का लड़का होता। नाती मार के तो गतर तूर देला तब कहता रे जो 3 महीना पर लड़का होता नाती। हैं तो करबे बताओ कैसे होता ही। ए नाती तू जानता रे तू घर नहीं करत पहरा रहता तो तू का जानता रो? हम क्या जानते नहीं तो ते जानते ही लड़का कहाँ से आई केकर हा बोल। ए नाती तू फोन ना करत रहा का? फोन से लड़का होला? फोन से लड़का ना 3 से लड़का हो जाता है फोन से नहीं का हो? तेरे 3 महीना पर कैसे होई? ए नाती तू नहीं कहता तार मौसा आइल वाले फोनवा में का? ते हमारे के जिए ना देबे। ए नाती मुंह कर के लगा जा ना मन बे अरे बाप रे अरे दादा रे फाड़ दे तोरा के फाड़ दे। नाती तू मारा तू देखो ए भौजी मारा करो कौने पर सिम डलवावले बारे का रे? बताओ देखो माफ कर दिया गलती हो गई हमारा का पता बजे फोने से लड़का होला हमार मेहरारू मार के कोक हमर तू डाला तब का तोरा के गलती हो गई। जाय दे पियला खैला में भइल भाई से नदी दारू पियत वाला उ अब तू कहियो तो उठाना को लेलो। जाय दो आज बजाय दो लोर पोछला हमर धनिया औरतिया का कहतिया ए बबुआ ई कैसे लइका भइल कैसे बताओ तो परी तोरा। ए नदी तो तू का जानता रो तू पूछो बतावे नु तारे घरे आवे के कहियो जे तू जानबो तो बताओ कैसे भाई बताओ। ए नाती 3 महीना तार बियाह भइले भइल हाँ आ 3 महीना हमार बियाह भइले भइल हाँ जोड़ा ना ए नाती का महीना भइल 3 6 ए नाती 3 महीना का लइको ना भइल नाती 9 महीना ना भइल मार के हमार गतर तूर देला। हे भगवान जाहे तो हमार धनिया माफ कर दिया हमरा पते ना रहला। आज मारो नाती बिना भाई को बोलवा के बेदर्दिया के संग ताल चौड़ फोड़वा देता नी फोरवाई बे और कुठा फाड़ दे। अरे बाप रे अरे जो अपना भाई के जो भाई के यहाँ ई सब शंभू बाबा करावता चलो नाती तार बे बिहान एकरा भाई के बोला के एकरा माइक से भेंट करवा दे। हाँ तबे ही मानी। हे बबुआ औरतिया का कहतिया हो अरे की पूछी बात मिला गंभीर बाए सैया जी। औरतिया बड़ा वियोग में बिया की पूछी बात सैया जी अरे मम्मीला गंभीर बा की बुझी बात तो सैया जी मम्मीला गंभीर बा बुझी बात तो सैया जी मम्मीला गंभीर बा काली जनी रंग हमर रोमिंग में शरीर बा काली जनी रंग हमर रोमिंग में शरीर बा।
तनी हट राजा काल जाई माली डीजे सुनील राजा नरही बलिया काहे रहुआ मन बोला कातना ले कही हमर माना वाला लीरबा कातना ले कही हमर माना वाला लीरबा डीजे सुनील राजा जब 3 महीने में तेरा वैकेंसी फेंके के बा नरही हर मजबूरी हम का जाने ए ना तू के त जनम 3 महीना में एगो किरिया हो नहीं के गई का देख हमारा पर्सनल मैटर में मत ढूक ना तो मार के और कूठा फाड़ दे तू मार के पूठा फाड़ चाहे बर्बाद करो ओइसे हमरा का करे के बा तू अपन सोच त हम अपन सोच लेम सोचबे अरे भारत समाज में तोरा कट्टी के सोचबे अरे बाप रे का माई रे नतिया मार के त कोक तूर देलत रे दादा करबू दादा टिका तना ले कोही हमर माना वाला लीरबा टमाटनी डाली अखी रोमी में सहरीबा टमाटनी डाली हमर रोमी में सहरीबा क्या बात है
कैले रहले गोविंदा जी पृथ्वी माई नाचेली दुनिया नाचेला तेर कलाकार रहती तब न जानती ते तो DJ Sunil Raja, DJ Sunil Raja, DJ Sunil Raja, DJ Sunil Raja. ते तो दोसरा में नहीं, नाचत रही नहीं, बलिया। बाते